तोर बड़े बेटा होतेंव दाई, मैं घर ले डेहरी नइ उतरतेंव दाई वो। मोला सागा बेटी आवत हे कहिबे भाई, मोला पानी पिया। वाह भूपेन, आज वादा करके धोखा दे दे भूपेन। हे भगवान, मोर अतेक बड़ दुख ला मैं काकर जगह जाके धरहूँ? हाँ, कोतवाल भैया मोर सबो बात ला जानत हे। जात हों कोतवाल भैया कर जाहूँ, उही मोर दुख ला हरही। मरना हे दादा, मरना हे रे। कोतवाल भैया सबो बात ला जानत हे। कोतवाल भैया कर जाहूँ कथे, मरना हे दादा, ए धुर्रा लहू ले खपला जतिस तइसे लगत हे। मैं का करी डारे? ए कोतवालिन, ए कोतवालिन। मैं का करी के का करी डारेंव दाई। तरी नरी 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 दाई। अई, मैं ह त मने मन में सोचत रहे हों, मोर कोतवाल बने रायपुर शहर गे हे, बने नाचत कूदत हाँसत गावत हे कि दे, हैं? आ ले हो गोड़ हाथ लमा कलरत। कइसे लगत कोतवाल? आय? कइसे लगत हो? हमला त बने लगत हो। त बने लगत त गोड़ हाथ लमा काबर कलरत हो? ये कोतवाली। का ये? मोर रोवासी रोवासी लगत हे वो। का ये लइका मन तोला गारी दे दिस वो? कोनो कहीं नहीं कहे वो। कइसे लगत हो? ये कोतवाली। का ये? मोर डेंगू बुखार धरे हो। अई हाय, तुमला बुखार धरे? तभे छरेर बैरी हो, मार मन मारे गदगद गदगद मोर कोतवाल कांपत हे। कोतवाल, तुमन इही जगह बइठे रहा, मैं बुखार के गोली रखे भागत में हे, ला दे। ये कोतवाली। का ये? मोर डेंगू बुखार गोली में नहीं मारे हो। गोली में नहीं मारे? नहीं मारे। त कामे मारथे? मोर डेंगू बुखार नहीं, वो खोरपा के कपार ला लगा दे तहन मार जाही वो। अई, सबके बुखार हा गोली में त इंजेक्शन में मारथे दई, हैं? एकर कइसन ढंग कस बुखार होही त खोर के कपाट में मारथे। ले का होइस कोतवाल, कम से कम में तुंहर बुखार हा त उतर जाए वो, अभी चमचम ले मैं तुरंत लगा दे। ये कोतवाली। का ये? बने चमचम ले लगा दे वो। लगा दे वो। लगा दे वो। लगा दे वो। नहीं, सर, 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 सर हवा आथे, रोगहा जान लगथे। कते सोलात होही रोगहा हवा। यहाँ डाले सोझे पेलाथे वो। ए कोतवालिन भौजी, दरवाजा ला जल्दी खोल ना यार। ये कोतवाल। काय कोतवालिन? काकर घर के लइका थे, का किथे? काय कथे हो? ए कोतवालिन भौजी, दरवाजा ला जल्दी खोल ना यार, अइसे खोल ना वो। ए कोतवालिन, काय हो? दरवाजा झन खोलबे रे, नहीं तोर काल हो जाही। हमर काय काल होही? हमर काय काल होही? जइसन होही तइसन हुआ, जइसन होही तइसन हुआ। तोर काल होही, हाँ, तोर काल होही, तोर काल होही। दरवाजा ल खोलबे वो? खोलबो वो। ले जा खोल दे। खोलबो, खोलबो। ले जा खोल दे। खोलबो। जइसन होही तइसन होही रोगहा। जइसन होही तइसन होही। बढ़ी नहीं बिगड़ही वो। ए भौजी, एकर जल्दी खोल ना यार। हमर खोर के दरवाजा हे, ओ दे नोनी कोन ह ते ढकेल ले भीतरी में। आज। भौजी, अउ भैया कहाँ हे? ये कोतवालिन। काय हो? ए कोतवालिन। काय हो? मोर टाइफाइड हो जाही का हो? जइसन होही, तइसन होही। ए कोतवाल। बढ़ी नहीं बिगड़ही वो। ए कोतवाल। जइसन होही, तइसन होही दई। ए कोतवाल! हमर घर नोनी आए हे वो। हैं? हमर घर नोनी आए हे। हमर घर नोनी आए हे। हाँ, हमर घर नोनी आए हे। देन पाहूँ हो। तल्ला। कई पैक नोनी किथों वो? का वो? पार्वती टूरी रेखा बोटरिया घर में तार खुश। पार्वती टूरी रेखा? मैं का करी डारे? ले, इही बात ला मैं केहेंव, तुंहर सन में मोर रायपुर शहर लेग जाव यार, रायपुर शहर अइसे का हे, त का का हे? आज के जमाना, आज के जमाना, अइसे का हे यार? लगथे मोला टूरी के संगे संग, संगे संग रायपुर शहर बर छैलानी मारे, तेकर आज के जमाना कहाँ गिरिस होही या, हैं? अउ वाले एती बइठे बइठे, ए जगह तर मुख ला, हमन नान नान नोनी बाबू के मुंह में पेरा गोंजत हस। कोन? हम नान नान लोग लइका के मुंह में पेरा नहीं गोंजन, हम भात बासी ल गोंजथन। भात बासी ल गोंजथन करत। मैं अइसन दुख ला नहीं जानत रे हो दाई हो। मैं का करी के का करी डारे हंव कोतवालिन बाई हो। टूरी के संगे संगे रायपुर शहर मा किंदरत हवय दाई हो। चुप ना वो। चुप ना रे। खोवा जलेबी केरा बड़े बड़े टूरी ल खवावत हवय दाई। चुप ना रे पोंगा। अब रे, अब तोला घटका ले ले रे, अब तोला रे। ये दाई, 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 नहीं बात। अब रो ना रे। हाँ, अब ही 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 कथस रे, हैं? अरे अभी तोला का मारे रे? अब रे, अब नहीं, तोला धुक धुक के मारिहंव रे। ये दाई, ये दाई। धुक धुक के मारिहंव रे। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। अब रे, अब तोला धुक धुक के मारिहंव। अब रे, अब नहीं, तोला पानी छीत छीत के मारिहंव रे। मर गे दाई। अब नहीं, अब तोला पानी छीत छीत के मारिहंव। अब रे, अब नहीं, तोला खोल के मारिहंव रे। ये दाई। अब कुरथा ल खोल के मारिहंव। ते भागबे, भागबे कहाँ रे कोतवालिन? अब अब तो भागबे, भागबे कहाँ? ये दाई हो, ये दाई, ये दाई। बचा लो। ये दाई हो, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। नहीं बाचों मौसी, नहीं बाचों मौसी। मर जा ना रोगही सिला जा। कहाँ तोर मौसी? ऊपर जगह मोर बड़ा हाथ टूट गे दाई वो, नहीं बाचों वो। मर जा ना रोगही। रोगही का तर गिच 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 जाऊ हाथ से छोड़ा, छोड़। कहाँ छोड़े तोर मौसी हा? ऊपर जगह लौड़ी। मोर गोड़ हाथ टूट गे तइसे लगत दाई, नहीं बाचों मौसी, नहीं बाचों मौसी। मर जा ना रोगही। ये दाई, ये दाई, ये दाई। अब काला झांक झांक के देखथस रे? ते मोला कभू नहीं देखे कर पोटाटी धो धो। हाय, करे म छाड़ दिस रे बैरी हो ले देख ले। मैं हा ये कुरिया ले, ये कुरिया, ये कुरिया ले, ये कुरिया। मोर ब्लाउज कहाँ हे कि खोजथों यार? अउ ये काला हुरस का के? शरम नहीं आती, शरम? ये दादा! कोतवालिन! काय हो गया? मोर बनियाई कहाँ रे? त खूंटी में पालो अरोरत रे। उजे का पानी मरवा चकचका। ये दादा, लगा था रे। कोतवालिन! काय? वो तो बे लाइन गोर रिहिस का वो? लाइन गोर नहीं रिहिस वो, तोर दिमाग गोर रिहिस। कोतवालिन! काय? कुर्ता ला ना, मौसी देख जा रे। इसने भाई, इसने मार, चरस, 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 चरस मार ले। मत देखना कुर्ता ला ना। मौसी। कुर्ता ला ना रे। कुर्ता ला रे, कुर्ता। ए, धर, धर, धर। एती काबर फेंकथस? अरे फिट कर ना रे। जल्दी फिट कर ना रे। जल्दी फिट कर। मौसी देख जा रे। मत देखना मौसी। कोतवालिन। काय? ये पाके फिट करना वो। जल्दी फिट करना वो। जल्दी फिट करना रे। तेरे कहाँ भदौआ? ये ला फिट करे छोड़ दे। ये डाला फिट कर। कोतवालिन। काय? ये दिल में फिट कर डरिया। देख तो, कुरिया के पठेरा म काय मारे हे। हाँ, कुरिया के पठेरा म काय मार मार रही दीदी राय। ए दे सुंदर अकले समिति वाले भैया मन होटल में खाना बनवा रही। खाना खाए के समय में सब भुलाइस, मरत होही भूख, लगथे मोला एकर जी कटकटाए होही, लाए होही अंडा। क्या बोला रे? अंडा लाया होगा और क्या? कितना अंडा खाएगा रे? तेरा ही अंडा खाऊंगा। तेरा अंडा बोलता है रे। तेरा अंडा बोलता है, तेरा कपड़ा 12 अंडा खराब हो जाएगा रे। क्या बताऊं रे, कोतवालिन, देखना कुरिया के पठेरा म काय मारे हे रे। देखत हन वो। अरे बर धरे से के रे। कहाँ फेंक देस मौसी मोर बर वो? देखना वो। देखत हन वो। ऐ कोतवाल। ओए। ए ह फोटो ए। त फोटो ए, त काकर काकर फोटो देखना वो? ए पार के सरपंच के भाई भूपेंद्र हे, अउ ये पार के हा पार्वती टूरी रेखा, बइठे ते वोटर रहिथे। ए पार के हा? सरपंच के भाई भूपेंद्र। अउ ए पार के हा? पार्वती टूरी रेखा हे। नो हे। कइसे हो? सब गलत। कइसे हो? ए पार के रेखा हे। हाँ। ए पार के मैं आंव। नो हस, ये चश्मा लगा हे। तहूँ चश्मा लगा के देख ना वो। कोतवालिन, काय? आज मैं 10,000 के कैमरा लेके रायपुर में वीडियो शूटिंग करके एक कॉपी रखे हंव, तब ये सरी रहिगे, नहीं दू घाव कचारते, मारते मैं हा पट ले, ते रेंग देते झट ले। ए भौजी, एक कन कोरा चाय बना देना या। ए कोतवाल, ओए। काय किथे ओ खुसरी हा? ए भौजी, एक कन कोरा चाय बना देते या, किथे? तैं लगे रह ओकर नौकरी वो, ओकर टूटा काट ले पिया, बचे खुसर। वो पानी कहाँ ना वो? पिया ना हो। हमर घर में आफत कर दिही वो। काय आफत करिस वो? त हमर घर में सोंठ खुरहोरी नइ हे वो। ते हाथ ला नइ हे खड़े। अरे सेवा जतन करे घलो नइ हे रे। ते हाथ जिया था। पिया ना। पिया ना। पिया ना। पिया ना। कोतवालिन। काय? एती आ। ए टूरी धर, एला नहीं, तरिया म लेके बोर एला। चलो धर। चलो धर। हाँ, नहीं जानी कहा तो बे। ते सबके आँखी ल मुंदबे त मुंदबे, फेर ते मोर आँखी ल मुंदबे। हाँ, कोरा चाय ला दे भैया। भर दे कोतवाल अगर शक्कर चाय भैया। इनका ते आए। बाम्हन रहे एकादशी, बमनी रहे तीजा, का चरित्र आगे संगी कांदा ऊपर बीजा। बरना बिहाव अउ छट्ठी बर भात, अउ कोरा चाय ला दे भैया, त भर दे कोतवाल शक्कर। कोतवालिन। काय? ए टूरी ल इही में रखे रहा, हमर घर अंदर झन जाए। मैं सरपंच पटई ले बला के लात हंव। तैं लगे रह ओकर नौकरी वा, मैं नहीं लगे रहंव वइसे। अरे 5 मिनट के लिए। तोर कोतवालिन हो तेकर से। चल। मैं ना सरपंच अउ पटई घर में जावंव, जाहूं ताले, चल कोतवाल, तैं घर डहर रेंग, हमन आवत हन। तान के सूत जही, गली गली चिल्लाहूं नहीं, तब दौड़त आही मन हा। हाँ, ए बस्ती वाले सुनो, सुनो, तुम्हर गांव के सोसाइटी में 50 बोरा कोहड़ा आहे, जेन ला ले बर होही जावा जाहू हो, ओकर कीमत हे 1 रुपया 20 पैसा किलो। गरीब मन ला फोकट में दिही हो। आधार कार्ड के नंबर ला लहू अउ एक एक ठन रंगीन फोटो। तोरो नाम जोड़ाबे भांची, तोर तो 18 साल नहीं होय रोगही। अरे कोतवाल ह का के हांका पारथे गा? अरे महीना में चावल हे त चावल बंटा गे, लेकिन हांका का के पारत हे? काली सांझ कन सरपंच घर में बइठे रहेंव, वो मोर जर कुछ ही नहीं गोठिस। अब अभी हांका परवावत हे, का के हांका ला परवात सरपंच ना, चल पता लगा, पहली सरपंच घर जांव। ए सरपंच आय। जय राम कोटा पटेल भैया। जय राम भैया, जय राम। अरे कोतवाल कर का के हांका परवात हस? अरे मैं कहाँ कोतवाल कर हांका परवात पटेल भैया? हाँ। मैं तो अइसे कहत रहेंव, अरे बस्ती में कहीं काम आ गिस होही, त पटेल भैया हांका परवात होही, का कहत रहेंव? अरे मैं का काम में हांका परवाहूँ दादा? तुंहर सोसाइटी में तुंहर कोटा में का आय, त मैं का जानंव? हांका के आवाज ल सुनेंव ना, त मैं कहेंव सरपंच का हांका परवावत हे, अइसे पता लगाय मैं तोर करा हूँ। मतलब वो हांका के बारे में आप ल मालूम नहीं, नहीं, नहीं। अइसे करथन पटेल भैया, हाँ। अभी कोतवाल चौक में वो हांका पारही। हाँ, पारही तो। ओला सुनथन, का हांका हे ते समझ में आ जाही। हाँ। हाँ, ए बस्ती वाले सुनो, सुनो, तुम्हर गांव के सोसाइटी में 50 बोरा कोहड़ा आहे, जेन ला ले बर होही जावा जाहू हो। हाँ। का से नंदन? ओए। अब सोसाइटी में कोहड़ा सुने से रे? वाह, इधर ही भेजे में अलिक हाइब्रिड हे, परसाली कोहड़ा वाले। हाइब्रिड परसाली कोहड़ा हे? हाँ। तो सरपंच आय, वह सोसाइटी में कोहड़ा आहे कथे का? सोसाइटी में कोहड़ा आहे कथे? हांका पारत नहीं भाई। अरे भाई, सोसाइटी में चावल आथे, शक्कर आथे, मिट्टी तेल आथे। हव गा। अरे यहाँ तक के नमक भी आथे। नून घलो आथे। त नमक अउ नून ह का हे? लेकिन एक कुम्हड़ा ला पहली बार सुनत हन भाई। त एकरे जानकारी भी ओला हमन जानन दादा। ए सरपंच, हाँ। ते के किलो लेबे? अब ते जानथस यार कोतवाल। हाँ। मैं ह काय लंबा फैमिली वाले हूँ। हाँ। त मैं कम से कम 50 किलो रख लूँ। अइसे 1 क्विंटल रख लेबे? त रहन यार, राशन कार्ड ल धर लेथों। राशन कार्ड नहीं लगे। अइसे? मैं नहीं, विष्णु देव साय से मिल के आ गे हंव। वाह, एकर पहुंच ल देख, वह बड़े बड़े मंत्री से मिल के आ गे। जेन अपन काम बनाय बर भैया हो, धर लू कोतवाल ले चल दू मंत्री करा, तोर काम ल तुरंत करा दिही। अउ एकर पहुंच हे, अउ मंत्री के नाम ल लेवत हे। ए सरपंच, हाँ। ले चल। चल ले तो। चल, चल तो ले चल, ले चल। ए सरपंच, हाँ। 1 कुंटल रखबे ना? 1 कुंटल रख लो। हमर सोसाइटी कंपनी वाला सरकार ना 1 कुंटल के एके ठन कोहड़ा भेजे हे। एके ठन कोहड़ा? तौले तुला नहीं लगे। अइसे? वो बोरा में एकदम फिक्स आहे। एकदम फिक्स आहे। कंप्लीट। अच्छा। एकदम स्पेशल। ये देख कोहड़ा। ये कोहड़ा ते आदमी हे रे। अब देख ले। देखा, देखा सरपंच साहेब, या सोसाइटी में कोमड़ा आके हाँका पार के हमला बला लिस। अउ गांव के लइका मेर खड़े हे। सरपंच साहेब, एक कोतवाल हमला नहीं बलाए हे, वो लइका बलवाए हे। बात कुछ न कुछ हे। ते हमर पंचायत के सियान हस, सरपंच हस, वो लइका हमला काबर बलवाए हे, वो लइका जाके पूछ तो भला। पटेल भैया, हाँ। ये बस्ती मन भला मोला सरपंच बनाए पटेल भैया। हव गा। लेकिन बचपन के हम तुही मन ला सियान मानत आत हन। अरे मानते हस रे भाई। तब मैं कहत हंव पटेल भैया। हाँ। अरे का बात हे, त लइका ल बला के एक भाखा तुही मन पूछ लेन भाई। अरे हमें पूछ देबो, गांव के लइका तो आय। ए रेखा। काय बाबा? एती आ बेटा, तैं हमला काबर बलवाय बेटी? तैं साफ साफ बताबे, एमे लजाए शरमाए वाली बात नहीं हे। तैं हमला काबर बलवाय, साफ साफ बता। मैं ह ना बाबा, रायपुर शहर जात रहेंव, हाँ। त रस्ता में सरपंच के भाई भूपेन मिलथे, हाँ। अउ किथे, "कहाँ जात हस रेखा?" अइसे किथे। हाँ, हाँ। मैं केहेंव, "मैं तो रायपुर शहर जात हंव भूपेन," अइसे किके। हाँ। भूपेन ह किथे, "तोर साथ में कोई सहेली नहीं का रेखा?" अइसे किथे। हाँ, हाँ। मैं केहेंव, "मोर साथ में तो कोई सहेली नहीं," अइसे किके। हाँ। तहन भूपेन ह किथे, "तहूँ अकेली हस, महूँ अकेला हंव, एकर से अच्छा तैं मोर संग चल," अइसे किके। अच्छा। मैं केहेंव, "आजकल के जमाना बहुत खराब हे भूपेन, मैं तोर संग रायपुर शहर नहीं जाहूँ," अइसे किके। हाँ। तहन भूपेन ह किथे, "सोच ले रेखा, अगर तैं मोर संग रायपुर शहर नहीं जाबे ना, हाँ। त यहाँ से जिंदा बच के वापस नहीं जाबे," किके रिवाल्वर दिखाइस हे। देखत हस, अरे 5 हाथ के पिस्तौल रखे, त पिछाई डर के मारे चल देहूँ कहाथे। टूरी के पेट ला भोंग दो, मोर पेट में टेकावत हन जात। अउ उधर का होइस बेटी? ओकर बाद डर के मारे भूपेन संग रायपुर शहर जाए बर तैयार हो गेंव। हाँ, हाँ। अउ तोला जिंदगी भर साथ निभाहूं रेखा, अइसे किहिस। हाँ। 8 महीना तक संग में रखिस अउ मार के निकाल दिस। बात अतकेच हे बेटी? हाँ बाबा। रायपुर में तोला लेगिस, 7 महीना तक रखिस, ओकर बाद तोला मार के निकाल दिस। तोर बात मैं समझ गेंव बेटी, तैं जा घर डहर, बाकी बात ल मैं बना लूं। ए सरपंच साहेब। का होगे पटेल भैया? वो लइका गोठियाइस ते सुनेस नहीं का? सुनत हों तो जी। तोरे भाई के नाम ल लेत रे भाई। रायपुर में लेगिस, 8 महीना तक रखिस, ओकर बाद मार के निकाल दिस, कहात वो लइका हे। अब लइका के शरीर कौन स्थिति में हवे, वो एते देखी डरे, एम बताए वाली बात तो हे नहीं। अब ओकर फैसला ला तहीं कर रे भाई। क्या बकते हो पटेल? ये, क्या बकते हो पटेल? अरे अइसने बात बस्ती में ककरो घर आ जाए, त इही सरपंच चटर चटर मारे, जब अपन बोले तब क्या बकते हो पटेल? सरपंच साहेब, वो लइका कहाथे सही बात ल कहाथे। पटेल भैया, आज 10 साल होगे भूपेंद्र रायपुर शहर में पढ़त पटेल भैया, आज तक वो लइका के मैं एक ठो शिकायत नहीं सुने हों। ये लड़की बोलत ना, ओकर बात में मैं बिल्कुल यकीन नहीं करों। ये लड़की पूरा झूठ बोलत पटेल भैया। सरपंच साहेब, हाँ। ये तो गरीबी घर के लइका झूठ तो बोले नहीं, बात सत्य बात हे। लेकिन जब तक तोर भाई सामने में बला के नहीं लाबे, जब तक ओला नहीं पूछबो, तब तक हमू नहीं मानो। तोर भाई अभी बलवाए लगे। अइसे बात हे ना, तब पूछ ले बलवा के। ठीक हे। ये भोलादास। ओए। उठ तो रे। मैं तो होवत हंव। का होवत हस रे? मैं तो खड़ा होवत हंव। होना तो रे। मैं तो होवत हंव। मैं तो हो गेंव। हो गे। ये सरपंच के भाई भूपेन, हाँ। ओला अभी पकड़ के लाथों। जल्दी। जल्दी पकड़ के लाओ। आओ। ए भूपेंद्र जी, धीर लगा के बाबू, धीर लगा के, पैंट खराब हो जाही, धीर लगा के। आओ कोटवार, का होगे? तोर भाई सरपंच अउ पटेल बलावत हे। का चीज बर? अरे कुछ नहीं जानो ना। अरे कुछ तो बात होही। अरे कुछ नहीं जानो ना। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं थोड़ा चाय पी के आत हों यार। चाय पी के? हाँ। थोड़ा जल्दी आबे, हैं? एकदम फटाक से आत हों ना। एकदम फटाक से। मैं चा, मैं चा। अउ कइसे जीभ लटकाथे रे? मैं चा। हैं? अउ कइसे जीभ लटकाथे? हाँ? मैं चा, मैं चा। चप, चप करत हस? हाँ। अरता मरता तो, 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 तो कहाथे। नहीं जानी कहाथों बे। का जानथस ते हा? नहीं जानी कहाथों। अरे मोर का जानथस ते हा? यहाँ ता।